यार ऑनलाइन आना मेरा भारत माता रोवे सैया, भारत माता रोवे सैया के तीर बंदा जा हो भगत सिंह फिर दोबारा आ जा हो भगत सिंह फिर दोबारा आ जा हो भगत सिंह फिर दोबारा आ जा। कुर्सी की अड़ है कुर्सा देश संभालेगा उन शहीदों की अमानत सर सारा काम बिगाड़ेगा सारा काम बिगाड़ेगा ये कुर्सी खातिर है कुछ भी कर दे कुर्सी खातिर है कुछ भी कर दे राम समय मरवा जा भगत सिंह फिर दोबारा आ जा भगत सिंह फिर दोबारा आ जा। कोन्या पावे ढूंढे तनी तेरा जैसा यहाँ युवा पीढ़ी पढ़ती जावे यारो रे नशे के माँ यारो रे नशे के माँ गवर्नमेंट अभियान चलावे गवर्नमेंट अभियान चलावे और खुद के खुलवा जा फिर दोबारा आ जा हो भगत सिंह फिर दोबारा आ जा। बढ़िया बहुत गना पीछा में देते वोट कोई वाले उठावे कोन्या यहाँ देख के न कोट हाँ देख के न कोट माँ बापू के है बोलना पे दो माँ बापू के है बोलना पे दो राजक दे खून उबल जा हो भगत सिंह फिर दोबारा आ जा हो भगत सिंह फिर दोबारा आ जा। सरोवर पर है आड़े में लिख दी पर खुद के ऊपर तारी ना होना की गली हमको पर खुद की जा पिछाड़ी ना